सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। लोकसभा में राष्ट्रपति के अभिभाषण पर धन्यवाद प्रस्ताव पर चर्चा में भाग ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का आलोचना लोकतंत्र के गहना है त अंतर्विरोध अनादर। जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय में पहिल बेर महिला कुलपति बनलन शांति श्री पंडित। उत्तर प्रदेश में पहला चरण लेल प्रचार आज थम जाए, वहां पहला चरण के चुनाव 10 तारीख के होयत। बिहार के दरभंगा में पानी पर तैरित बिजली घर बन के एकदम से तैयार है। बिहार में दरोगा के मुख्य परीक्षा 24 अप्रैल के होयत। राज्य में सरस्वती पूजा विसर्जन के दौरान डूबे से 5 आदमी के मौत के खबर। अरुणाचल प्रदेश में हिम स्खलन में 7 गो सैनिक फंस गए, रेस्क्यू जारी है। प्लेटिनम जुबली मनावे वाली पहली ब्रिटिश महारानी बनलन एलिजाबेथ द्वितीय। रूस यूक्रेन के बीच तनाव के बीच फ्रांस के राष्ट्रपति मॉस्को पहुंचलन। उत्तर कोरिया साइबर हमला करके करोड़ों डॉलर के चोरी कैलक है। सिंगापुर एयर शो में दिखाई पड़त भारत के तेजस। अप्रैल तक गंगा जलापूर्ति योजना पूरा करे के आदेश दिलन गया के जिलाधिकारी। जल संचय में नीमचक बथानी के तेसर बेर भेटायल नेशनल वाटर अवार्ड। वरिष्ठ साहित्यकार औरंगाबाद के मिथिलेश मधुकर के होयल देहांत, उनका नमन। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर में 4 दिन चले वाला निगम मोनलम चेमनो पूजा आज से। साहित्य महापरिषद मनौलक पंडित मोहनलाल महतो वियोगी के पुण्यतिथि। और अब कुछ खेल के समाचार। जयसा कहलका कि महिला आईपीएल जल्दी शुरू करल जाए। भारत पाकिस्तान टी20 मैच के टिकट घंटा भर में 60,000 बिक गेलक। सेनेगल पहिल बेर जितलन अफ्रीकी cup of national champion. Pro league hockey में फ्रांस के साथे भारत के होए परीक्षा। कॉलिंग वुड बनलन इंग्लैंड के कोच। जहां तक मौसम के सवाल है, सामान्य से 4 डिग्री नीचे रहल है तापमान, जेकरा चलते कनकनी है, ठंडा भी रहत। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 15 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर थे। चली चली अपने सहे के भुलेटन काका के राम राम।